नाहे माने भारत के भीतर हमें जो देखा जाए हमने सबसे धनी शाह जनगोष्ठी सबसे धनी और जातीय महासभाएं सबसे धनी कारण सब किना हमने मिल के ही हमें ओ खातिर हमने सबके आरेकबार आंतरिक माने धन्यवाद जनाही और हमर से श्रद्धा जनाही जे इतना दुनिया कला कौशली है हमने माঝে कितना सुंदर सुंदर गान है कितना सुंदर सुंदर नृत्य है पदखनी है निजर कृष्टि संस्कृति है सबके हमने जियाए रखे लगे और सबके माने एक गुट करके हमने एक समाज आग बढ़ के যাব লাগে और सारा गोष्ठी के उन्नति करब লাগে और सबके हमें आज अनुरोध জানাই যাতে সবে এবং आज तो हमने निजर कला कृष्टि के जियाए रखे এবং साइड में कितना सुंदर से निकल के लिए शिक्षा क्षेत्र में तुम ये माने সজাগ হই না মানে শিক্ষার ক্ষেত্রে তো আমি একে সজাগ হব লাগে আর শিক্ষা মানে সমাজ থেকে আগ বাড়াইতে শিক্ষার এক নম্বর এডুকেশনই হলো মূল শিক্ষা নহলে আমি নিজে চিন্তাকি দেন না পারবো আর আগে যাতে আমি হেরা যাব এখন শিক্ষা ক্ষেত্রে এতটাই কম্পিটিশন হলো যে আমি কোন একটা এন্ট্রান্স দিলে সিট পারে ভাগ দেখাবে সিট পারে হলে আমি বহুত আগে যাওয়া লাগতো বেশি পড়তে লাগতো মানে এখন আমি जितना জানি আমার से बहुत বেশি কথা জানার লাগতো আর তার খাতিরে আমি আজকাল কি है বেশি কিতাব পড়ব না লাগে किताब बेसी पढ़े दरकार है डाउन किताब हमें जब पढ़ी कितना डाउन ठाक था किताब उला दरकार है हमें हाथ में वस्तुता है ना मालूम की है वहां देखे नेट में चार्ज करले हम सब वस्तु पाही এখন মানে যুগটা এতটাই পরিবর্তন হয়ে গেল এই ভিতরে আমি হাতে সব বস্তু গোটে কিনছি কিনা আমি হাতটাকে দেখে ভুলন বলি ওখানে যে কোনো কথা আমি জানাই হলে বা সার্চ করলে হয় আগে এরকম একটা শব্দকে অর্থ জানালে ডিকশনারিটা মেলার দরকার না এখন মোবাইল